नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे मुख्य खबरो. निवडणूक पूर्वसिद्धतेक राज्य प्रवास श्री BS येडियुरप्पा. अरण्य खात्यान बेकायदेशीर 5,000 झाडाची कत्तल केली. 10 फेब्रुवारीक जोयडात आंदोलन. रामनगर हिंगा सरकारी क्वार्टर्स धूळ खातात. अतिक्रमण वाढला. जिल्हा पंचायतीले दुर्लक्ष. कदरा यल्लापूर महामार्ग हांच्या बारे गावात रस्त्यार वाघ निजिलो नजरे पडलो. आतपळ्या सविस्तर खबरो. निवडणूक पूर्वसिद्धतेक राज्य प्रवास BS येडियुरप्पा. कारवार. गेल्या 15-20 दिवसांच्यान कोविड संक्रमणाची संख्या कमी जाल्ल्यान पक्ष घटमूट करून पुढली विधानसभा निवडणुकीची तयारी करून 135 ते 140 सीटा BJPल्या ताब्यात घेवची तयारी जोरदार चालू आसा. तेका आवश्यक ती पूर्व तयारी करसाठी जिल्ह्याच्या प्रवासात आसा असे आमदार आणि माजी मुख्यमंत्री श्री BS येडियुरप्पा यांनी सांगले. आयतारा कारवार तालुक्याच्या देऊळमक्की ग्रामपंचायत व्याप्तीच्या निवळी हिंगा प्रसार माध्यमाकडे उलयतना तेमी हे सांगले. या विषयाचेर शनिवाराक पक्षाच्या सगळे प्रमुखांबरोबर चर्चा केला. त्यांना देशात जावच्या 5 राज्यात निवडणुकेत BJPल्या स्पष्ट बहुमतान सरकार जातलो. तसेच माध्यमांमार्फत कितें बातमी येयली तरी गोंय राज्यात BJPलोच सरकार येतलो हितून संशय ना अशें तेमी आपले मत व्यक्त केले. हायस्कूलचा विद्यार्थी नापत्ता. अपहरणाचे संशय. सिद्धापूर तालुक्याच्या बिक्कलसे लागी शिरळगी हायस्कूलात 8वी शिकतो विद्यार्थी नवीन वीरभद्र नायक नापत्ता झाला. प्रकरण सिद्धापूर पोलीस ठाण्यात दाखल झाला. 14 वर्षाच्या या विद्यार्थ्याक सायकलाचे आणि मोबाईलाचे आवड आशिल्ली आणि हो विद्यार्थी 1 आठवड्याच्यान कोविड पॉझिटिव्ह येयले निमित्ती घरातूच आशिल्लो. जाल्यार फेब्रुवारी 3 तारखेक हो विद्यार्थी घरांतल्यान नापत्ता जाला म्हूण स्थानिक वृत्तपत्रांत म्हायती दिल्ली. जेन्ना बापायक चलो आणि सायकल दृश्टी पडना तेन्ना बापायन सगळे कडेन शोध काडलो. जाल्यार चलो आणि सायकलाचो शोध लागूना. तेन्ना बापायल्या मनात संशय येवन कोणी तरी अपहरण केले उरतले म्हूण लागींच्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांन गुन्हा दाखल करून फुल तपास सुरू केला. नापत्ता जाल्लो विद्यार्थी 4 फूट 4 इंच उंची, आंगान गोरो, मध्यम शरीर, निळे रंगाचे टी-शर्ट, जांभळे रंगाचे नायट पॅन्ट आणि शिक्षण विभागाच्यान दिल्ले सायकल घेऊन गेला अशी माहिती येईल आसा. हॉटेल अमन इंटरनॅशनल. कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, सूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड AC आणि नॉन AC रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. जोयडात अरण्य खात्यान बेकायदेशीर 5,000 झाडाची कत्तल केली. 10 फेब्रुवारीक जोयडात आंदोलन. जोयडा. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या जोयडा तालुक्याच्या अरण्य प्रदेशात विविध जातीची सुमार 5,000 झाडाची अरण्य खात्यान बेकायदेशीर कत्तल करून कोट्यांतर रुपयाची नुकसान केले आसा. तसेच परिसर हानी केला. अरण्यवासियाचेर अरण्य खात्याच्या कर्मचाऱ्यान केल्ल्या दौर्जन्याचा विरोध करून जोयडा तालुक्यात ब्रेस्ताराक 10 फेब्रुवारीक जोयडाच्या कुणबी भवनात सकाळी 10 वाजताना अतिक्रमणदारामार्फत उग्र आंदोलन करसाठी अरण्यवासियाक हजर रावूक श्री रवींद्र नाईक हेमी कळयला. सतत अरण्य अधिकारी अरण्यवासियाक किरकोळ रितीर मानसिक हिंसा दितात. तेजे बदल योग्य क्रम घेवसाठी या आंदोलनाचा विचार केला असे तेमी प्रसार माध्यमाक कळयला. ಜೊಯ್ಡಾ ತಾಲೂಕಿನಲ್ಲಿ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯು ಅರಣ್ಯ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಸುಮಾರು 5,000ಕ್ಕೂ ಮಿಕ್ಕಿ ಬೆಲೆ ಬಾಳುವ ಗಿಡಮರಗಳನ್ನು ಕಡಿದು ಸುಮಾರು ಕೋಟ್ಯಾಂತರ ರೂಪಾಯಿಯ ಪರಿಸರ ಆರ್ಥಿಕ ಮೌಲ್ಯವಾದ ನಷ್ಟಕ್ಕೆ ಕಾರಣವಾಗಿದೆ. ಈ ಹಿನ್ನೆಲೆಯಲ್ಲಿ ಅರಣ್ಯ ಭೂಮಿ ಹಕ್ಕು ಹೋರಾಟಗಾರರು ಇದನ್ನು ಖಂಡಿಸಬೇಕು ಮತ್ತು ಸರ್ಕಾರದ ಗಮನ ಸೆಳೆಸುವ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಫೆಬ್ರವರಿ 10ರಂದು ಜೊಯ್ಡಾದಲ್ಲಿ
ಬೃಹತ್ ಪ್ರತಿಭಟನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಇವತ್ತು ತಾಲೂಕಿನಾದ್ಯಂತ ಜರಡಾ ತಾಲೂಕಿನಾದ್ಯಂತ ಬೆಳೆ ಬಾಳುವ ಮತ್ತು ವನ್ಯ ಪ್ರಾಣಿಗಳು ತಿನ್ನುವಂತ ಫಲವತ್ತಾದ ಹಣ್ಣು ಹಂಪಲ ಗಿಡಗಳನ್ನು ನಾಶ ಮಾಡಿಸಿ ಇವತ್ತು ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯು ಸಹಕಾರವಿಲ್ಲದೆ ಗಿಡಮರಗಳು ಕಡಿದಿರುವುದನ್ನು ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಗಮನ ತರಬೇಕಾಗಿರುವುದು ಮತ್ತು ಸೂಕ್ತ ಅಧಿಕಾರಿಗಳ ಮೇಲೆ ಕಾನೂನು ಕ್ರಮ ಜರುಗಿಸಬೇಕು ಅಂತ ಆಗ್ರಹವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಇವತ್ತು ಕೇವಲ ವನ್ಯ ಪ್ರಾಣಿಗಳಿಗೆ ಹಿಂಸೆ ಆಗುವ ರೀತಿಯಲ್ಲಿ ವರ್ತಿಸುವ ಹೊರತಾಗಿಯೂ ಸಹಿತ ಅರಣ್ಯವಾಸಿಗಳಿಗಿರುವ ಇನ್ನಿತರ ಸಮಸ್ಯೆಗಳಾಗಿರುವಂತಹ ಕಾನೂನುಬಾಗಿ ಅರಣ್ಯ ಭೂಮಿಯಿಂದ ಒಕ್ಕಲಿಪಿಸುವುದು, ಮಾನಸಿಕವಾಗಿ ಹಿಂಸೆ ಕೊಡುವುದು, ಕಿರುಕುಳವನ್ನು ನೀಡುವುದು ಮತ್ತೆ ಈ ಒಂದು ಅರಣ್ಯ ಪ್ರದೇಶದಲ್ಲಿ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯವರು ಅರಣ್ಯ ಸಂಪತ್ತುಗಳನ್ನು ಲೂಟಿ ಮಾಡುವುದನ್ನು ಪ್ರಬಲವಾಗಿ ಖಂಡಿಸುವ ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಈ ಅರಣ್ಯ ಇಲಾಖೆಯ ಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಬಲವಾಗಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಗಮನ ತರುವ ಉದ್ದೇಶದಿಂದ ಈ ಹೋರಾಟವನ್ನು ನಾವು ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. भुरग्या घेऊन गेल्ली बायल नापत्ता. अंकोला. उत्तर कन्नड जिल्ह्यात बायला नापत्ता जावचे प्रकरण जाती आसा. अशीच एक घटना अंकोला भितर घडली. स्वसहाय संघाच्या सभेक वयता म्हण सांगून गेल्ली बायल परत घरा येय नासतना नापत्ता जाल्ली घटना अंकोला तालुक्यात मंजुगुणीच्या सिंगनमक्कीत घडली. या विवाहित महिलेक एक लहान भुरगे आशिल्ले. फेब्रुवारी 3 तारखेक धर्मस्थळ स्वसहाय संघा वयता म्हण सांगून गेल्ली बायल परत घरा येयलीच ना. तेगेल भावान अंकोला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून आपल्याला बहिणीक शोधून दिया म्हण विनंती केला. अंकोला पोलिसांन गुन्हा दाखल करून खुलो तपास सुरू केला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कदरा महामार्ग हांच्या बारे गावात वाघ निदिलो नजरेक. कारवार. दिसान दीस रानातली जनावरां लोकवस्तीक येवच्या प्रकरणात वाढ जाती आसा. तरी थोडे प्राणी मनशा जिवाक अपाय करतात. अशीच एक घटना इळकल कदरा राज्य महामार्गार घडली. येल्लापूर आणि कदरा महामार्ग हांच्या बारे गावात वाघ निदिलो नजरेक पडलो. एक बायक सवार ह्या रस्त्यान प्रवास करताना हे पळोवन मेळ्ळे. वाघ सारके प्राणी अति दाट जंगलात उरतात. तरी हो वाट चुकून हांगा पावलो असे सहाय्यक अरण्याधिकारी हिमवती भट हेमगेल म्हणणे आसा. तरी आता कदरा वन्यजीवी वाठारात वाघाले अस्तित्व आता पळोवपाक मेळची आसा. तरी रान अधिकारी तेमगेले चलनवलनाचेर बारीक नदर दवरून आसा अशें तेमी मुखार सांगले. रामनगर हिंगा सरकारी क्वार्टर्स धुळात. अतिक्रमण वाढला. जिल्हा पंचायतीचे दुर्लक्ष. रामनगर. सरकारी अधिकारी आणि कर्मचाऱ्याक रावच्याक बांदिल्ले रामनगर हांचे सरकारी क्वार्टर्स मृतावस्थेत आसात. या क्वार्टर्सात अधिकृतपणे कोण रावता आणि बेकायदेशीर कब्जा कोणी केला हाची हिशोब ना. ही क्वार्टर्स खंयच्या वेळार कोसळू शकतात अशी स्थिती जाल्ली आसा. ताका लागून काही अनुचित घडल्यान कोण जबाबदार असो प्रश्न निर्माण जाला. केपीसीत काम करच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्याक रावचेसाठी रामनगर हिंगा सुमार 62 सरकारी क्वार्टर्स बांधिली. ही क्वार्टर्स केपीसीन 2001 सालात जिल्हा पंचायतीकडे हस्तांतरित केले असून त्याची देखभाल करची जबाबदारी जिल्हा पंचायतीकडे आसा. पण या क्वार्टर्साकडे जिल्हा पंचायत लक्ष दिते नाशिल्ल्यान क्वार्टर्साची दयनीय अवस्था जाली आसा. या क्वार्टर्सात अधिकृतपणे कोण रावता आणि अतिक्रमण कोण रावता हाची चौकशी करच्याक या क्वार्टर्साक कोण वालिना की कितें असो प्रश्न सामान्य जनतेकडच्यान व्यक्त जाती आसा. रामनगर हांची क्वार्टर्साची परत बांधणी करून ती पंचायतीक हस्तांतर करची असो मागणीचो ठराव काही वर्सां पयलीं केल्लो. जेणे करून पंचायतीच्या अनुदानाक भर पडता आशिल्ली. जाल्यार सद्याक ही क्वार्टर्स ज्या स्थितीत आसात ते पळोवन ही क्वार्टर्साक केन्ना बी कोसळू शकता. असो प्रकार जाल्यार ताका जबाबदार कोण असो प्रश्न ग्रामपंचायत सदस्य शिवाजी गोसावी हांणी उपस्थित केलो. ह्या क्वार्टर्सात जे लोक रावतात तेमगेलो सरकारी नोकरीचो संबंध आसा की ना
हो एक संशोधनाचा विषय असा अशी त्यांनी सांगले. सद्याक मिळील माहितीनुसार KEB, इस्कॉम, महसूल विभागाचे अधिकारी काही क्वार्टर्सात राहतात. काही क्वार्टर्सात शिक्षक रावती असून बाकी क्वार्टर्सात अनेकान अनधिकृतपणे कब्जा केला असा. हाची चौकशी करची मागणी जाती असा. रामनगर हिंगा जिल्हा पंचायतीच्या ताब्यात आशिल्ली सरकारी क्वार्टर्साबद्दल जिल्हा पंचायती खंयच्यान योग्य माहिती मिळते ना. त्याका लागून या संदर्भात लोकायुक्ताकडे तक्रार केली असा. हांच्या क्वार्टर्सात सुरू आशिल्लो अंदाधुंदी कारभार थांबवतो आवश्यक असा असे ग्रामपंचायत सदस्य गिरीश गोसावी हेमी सांगतात. कारवारच्या चित्ताकुला ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत व्याप्तीच्या सार्वजनिकांक कळवणी. तुमगेल्या घरात जाल्लो कचरो भायर रस्त्यार, गटारात वा खाली जाग्यार उडोवचो सोडून वोल आणि सुको कचरो वेगवेगळो संग्रह करून दवरा. ग्रामपंचायतचे वाहन हर 2 दिवसांत तुमगे दारात येऊन तो कचरो व्हरची व्यवस्था करतले. या कचऱ्याचे सारेकन योग्य दरात विकून सार्वजनिकांक आणि ग्रामपंचायतीक आर्थिक सहाय्य जातले. हेजेन परिसर स्वच्छ उरतलो. सार्वजनिकांन हेजो लाभ घेवचो आणि ग्रामपंचायती सहकार्य करचे. अधिक माहितीसाठी ग्रामपंचायत कार्यालयाक संपर्क करचो असे चित्ताकुला ग्रामपंचायती मार्फत सार्वजनिकांक कळयला. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.